ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज जशपुर जिला म कृषि क्रांति अभियान के तहत एग्री हाटी, एक्सपो अउ क्रेता विक्रेता सम्मेलन के करीन वर्चुअल शुभारंभ। बीजापुर जिला म काली 23 लाख रुपया के 13 हार्डकोर माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। अउ प्रधानमंत्री काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। ए मासिक रेडियो कार्यक्रम के 123वां कड़ी होही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला म बगिया स्थित मुख्यमंत्री कैंप कार्यालय ले कृषि क्रांति अभियान के तहत एग्री हाटी, एक्सपो अउ क्रेता विक्रेता सम्मेलन के वर्चुअल शुभारंभ करीन। ए बेरा म मुख्यमंत्री ह कहिन कि किसान मन के समृद्धि बर राज्य सरकार दृढ़ संकल्पित हे। नवा तकनीक के जरिया ले किसान आर्थिक रूप ले सशक्त होवत हे। ओमन ह कहिन कि जशपुर के कृषि विकास के इतिहास म आज के दिन मील के पत्थर साबित होने वाला हे। इहां ले कृषि क्रांति अभियान के शुरुआत होवत हे। जानबा के मुताबिक, 2 दिन तक चलइया एग्री हाटी, एक्सपो अउ क्रेता विक्रेता सम्मेलन म देश के कतकोन विशेष कृषि कंपनी शामिल होवत हे। सम्मेलन म किसान मन ला उन्नत तकनीकी के जानकारी दे जाही। उहें, ए कंपनी के जरिया ले किसान एफपीओ के माध्यम ले अपन उपज के उचित मूल्य पाए बर फसल विक्रय अनुबंध कर सकही। एखर ले बिचौलिया प्रथा खत्म होही अउ किसान मन ला उखर मेहनत के सही मूल्य मिलही। उहें, मुख्यमंत्री ह आज तपकरा म तहसील कार्यालय अउ कार्यपालिक दंडाधिकारी कार्यालय के शुभारंभ करीन। ए बेरा म श्री साय ह तपकरा ला नगर पंचायत बनाए, खेल स्टेडियम के सौंदर्यीकरण बर 50 लाख रुपया दे अउ फरसाबहार म विश्राम गृह बनाए के घोषणा करीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि भारत अपन विचार, दर्शन अउ ज्ञान के कारण हजारों बछर ले शाश्वत बने हुए हे। आज नई दिल्ली म प्रख्यात जैन संत आचार्य विद्यानंद जी महाराज के 125वां जयंती समारोह के उद्घाटन करत हुए श्री मोदी ह कहिन कि भारत दुनिया के सबले प्राचीन जीवंत सभ्यता अउ ए शाश्वत दर्शन के स्रोत देश के ऋषि, संत अउ आचार्य म निहित हे। प्रधानमंत्री ह किहीन कि आचार्य विद्यानंद मुनि प्राचीन भारतीय परंपरा के आधुनिक प्रकाश स्तंभ हे। ओमन ह किहीन कि आचार्य श्री विद्यानंद जी ह अपन जीवन ला केवल आध्यात्मिक साधना तक सीमित नइ राखिन, बल्कि एला समाज अउ संस्कृति ला दुबारा बनाए के एक अच्छा माध्यम घलो बनिन। श्री मोदी ह कहिन कि ए संकल्प ला ध्यान में राखत हुए केंद्र सरकार देश के सांस्कृतिक धरोहर अउ तीर्थ स्थल के घलो विकास करत हे। प्रधानमंत्री ह देश ला औपनिवेशिक मानसिकता ले मुक्त करे बर घलो जोर दीन। बीजापुर जिला म काली 23 लाख रुपया के 13 हार्डकोर माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। एमा आठ माईलोगिन शामिल हे। ए माओवादी मन ले 10 झन ऊपर 1-1 लाख अउ एक माईलोगिन माओवादी ऊपर 8 लाख अउ एक आने माओवादी ऊपर 5 लाख रुपया इनाम घोषित रिहिस। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक मयंक गुर्जर ह बताइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन ऊपर फायरिंग, आईईडी विस्फोट, आगजनी अउ हत्या जइसन घटना मन म शामिल होए के आरोप हे। ओमन ह बताइन कि आत्मसमर्पित माओवादी मन ल सरकार के पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया दे गे हे। जिला म अब तक 241 माओवादी हिंसा ला छोड़ दे हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहे हे कि माओवादी मन के आत्मसमर्पण राज्य सरकार के पुनर्वास नीति अउ नियद नेल्ला नार योजना के प्रभाव हे। योजना के जरिया ले माओवादी प्रभावित क्षेत्र मन म विश्वास के वातावरण बने हे। ओमन ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मार्गदर्शन अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के नेतृत्व म मार्च 2026 तक पूरा देश ले माओवाद के पूरा उन्मूलन के लक्ष्य ला सुनिश्चित करे बर राज्य सरकार संकल्पबद्ध हे। केंद्र सरकार ह ए दावा के खंडन करे हे कि सरकार खेती-बाड़ी बर प्रयुक्त पानी म कर लगाए के योजना बनावत हे। जल शक्ति मंत्रालय ह स्पष्ट करे हे कि कर लगाए जाए ले जुड़े अइसन सब्बो अफवाह निराधार अउ झूठ हे। मंत्रालय के अनुसार किसान मन पानी के उपयोग बर शुल्क लगाए के ना तो कोई प्रावधान हे अउ ना ही सरकार डहार ले अइसन कोनो निर्देश हे। मंत्रालय ह ये भी कहिन कि कृषि अउ पानी दुनों ही राज्य के विषय हे अउ एमा कोनो भी प्रकार के शुल्क लगाए जाना राज्य के अधिकार क्षेत्र म आथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। वो बाचे समाचार कोती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। ए मासिक रेडियो कार्यक्रम के 123वां कड़ी होही। आकाशवाणी अउ दूरदर्शन के सब्बो नेटवर्क, आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ न्यूज ऑन मोबाइल ऐप म ए कार्यक्रम सीधा प्रसारित होही। आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो एखर सीधा प्रसारण करे जाही। बिलासपुर शहर ला एक आधुनिक एजुकेशन हब के रूप म विकसित करे के दिशा म पहल करे जात हे। एखर बर बिलासपुर नगर निगम के 13 एकड़ भूमि म 100 करोड़ रुपया के लागत ले एजुकेशन सिटी बनाए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि एजुकेशन सिटी म नालंदा परिसर के स्थापना करे जाही, जिहां 500 विद्यार्थी एके संग बइठ के फिजिकल अउ डिजिटल लाइब्रेरी के लाभ ले सकही। संगे संग तीन बहुमंजिला इमारत घलो बनाए जाही, जेमा 48 हॉल सेटअप तैयार करे जाही। एमा एके संग 4800 विद्यार्थी मन के कोचिंग लेके सुविधा रही। ओमन ह बतइन कि शैक्षणिक अउ व्यक्तित्व विकास बर 700 सीट वाला आधुनिक ऑडिटोरियम घलो बनाए जाही। उहें, बाहिर ले अवइया 1000 विद्यार्थी मन बर हॉस्टल सुविधा के व्यवस्था घलो करे जाही। भारतमाला प्रोजेक्ट फर्जीवाला मामला म बिलासपुर जिला के निलंबित पटवारी सुरेश शर्मा ह काली गांव जोकी के एक फार्म हाउस म फांसी लगा के आत्महत्या कर लीन। उंखर जेब ले दू आने-आने सुसाइड नोट मिले हे, जेमा ओमन ह अपन आप ला निर्दोष बताए हे। फिलहाल सकरी पुलिस सुसाइड नोट ला जब्त करके मामला के जांच करत हे। इही बीच प्रदेश अध्यक्ष दीपक बैज ह निलंबित पटवारी के आत्महत्या मामला म उच्च स्तरीय जांच के मांग करिन। ओमन किहीन कि ए मामला के सीबीआई या हाई कोर्ट के जज के निगरानी म जांच होना चाही। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर के आंगनबाड़ी केंद्र अउ शासकीय प्राथमिक शाला के निरीक्षण करिन। ओमन ह लइका मन के शिक्षा, पोषण, स्वच्छता अउ शैक्षणिक व्यवस्था के जायजा लीन। आंगनबाड़ी म लइका मन के उपस्थिति, पोषण आहार के गुणवत्ता, टीकाकरण अउ पोषण ट्रैकर ऐप के उपयोग के जांच करे गिस। मंत्री ह कुपोषण ले जूझत लइका मन के नियमित निगरानी अउ गुणवत्तापूर्ण आहार सुनिश्चित करे के निर्देश दीन। उहें, श्रीमती राजवाड़े ह प्राथमिक शाला म शिक्षक मन ले पाठ्यक्रम, मध्याह्न भोजन अउ पुस्तक वितरण के जानकारी लीन। रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह अउ एसएसपी डॉक्टर लाल उमेद सिंह ह राजधानी के आने-आने प्रमुख क्षेत्र मन के दौरा करके विकास स्थल के निरीक्षण करिन। ए दौरान कलेक्टर ह मठपुरैना, भाटागांव, उरकुरा, एक्सप्रेसवे के संग आने जरूरी इलाका के दौरा करिन। कलेक्टर ह किहीन कि अवइया 4 ले 5 बछर म रायपुर के जनसंख्या अउ ट्रैफिक अउ बाढ़ही। ए चुनौती के सामना करे बर अभी ले रणनीतिक तैयारी करे जात हे। ओमन ह किहीन कि शहर म यातायात ला अच्छा बनाए बर नवा सड़क बनाना, एक्सप्रेसवे अउ फ्लाईओवर के योजना बनाना जरूरी हे। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ म आकाशवाणी के सबो केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म कोरबा जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। मुख्यमंत्री ह आज जशपुर जिला म कृषि क्रांति अभियान के तहत एग्री हार्टी एक्सपो अउ क्रेता विक्रेता सम्मेलन के करीन वर्चुअल शुभारंभ। बीजापुर जिला म काली 23 लाख रुपया के 13 हार्डकोर माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। अउ प्रधानमंत्री काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। ए मासिक रेडियो कार्यक्रम के 123वां कड़ी होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।